बेबे, सारी यूट्यूब देखण आळियां नै म्हारी राम राम। अर बेबे, किमे कमी दिखै तो बेबे बता भी दिया करो, ऊं तो हम पूरी तो कोशिश करां, थमनै सुण राखी हो ना ये बात है। अर तो बेबे बता दिए, कदी जगह तो भूल भी जावां बेबे, हम भी थारी ढाळ सुण ल्यां। हाँ, बता बेबे, के सुण्या अर के कहणा चाहवै है, बता। एक कै बेबे दो बाळक थे। अच्छा। एक छोरा, एक छोरी। तो बेबे माँ बाप थे बूढ़े बूढ़े। हाँ। तो बेबे वो हो गए जवान। तो बेबे बेटी तो ब्याह दी अच्छी साहूकार घर में, उसका तो करम अच्छे साहूकार ही मिला। अबे बाळकां करम लड़ै है। हाँ। अर बेबे वो गरीब घर था, अर गरीब घर की बहू आगी। तो गरीब रहेगी। गरीबी रहेगी। हाँ, गरीबी रहेगी। तो वे न्यू होंदी होंदी अर मान ले वा ब्याह ठा दी। तो शुरू शुरू में तो आई बेबे वा दो चार बार। वो फिर माँ बाबू गुजर गए। हाँ, माँ बाबू गुजर गए। रह गए वही दोनों। हाँ, वो दोनों रह गए बेबे। तो वो दोनों तो अपणा दिहाड़ी करै बेबे, वा बहू इसी भागवान आ री, उसकै गेल्ले दिहाड़ी करण जावै। काल आळी भी भागवान थी, और आज आळी भी। हाँ। वे इसी इसी बहुआं जकरे चलाणी चाहिए। हाँ, तो वा न्यू बोली, एक तै के पूरा पटै सै अपणा। अब दोनों चाल्या करांगे। हाँ। तो बेबे वो अच्छे ल्यावां अपणा ठीक कमाए की ना। हाँ बेबे, अपणी मजदूरी करके ल्यावां, हाँ। 10 नवां की कमाई। और फिर वे उनकै बाळक हो गए, उनकै भी एक छोरा और एक छोरी होगी। अच्छा। हाँ, पहले छोरी होगी, और बेबे फिर छोरा हो गया। तो बेबे छोरा होया जब तू न्यू मान ले, देश तो घणे घणे खर्चे लावै सै। हाँ, तो वा न्यू बोली, आपां कड़े तै लावां। ना बेबे, हाँ। बिना ब्योंत बिना कितने नहीं खर्चे। हाँ, तो बेबे वा छोरी हुई ना, जब तो आएगी वा जापा पे। अच्छा। तो बेबे उननै जिसा ब्योंत था उसा दे दिया। हाँ। तो उसका के भरै बेबे, उसका हो गया घमंड। अच्छा, वो साहूकार घर में ब्याह राखी। हाँ, उसका हो गया घमंड। हाँ। तो बेबे फिर छोरा होया ना, जब वा आण तै नाटी। वाह, और जब तक मैंने के मैं फालतू मिल रहा हाँ, मिल न्यू बोली ना, के सै नंगड़ा कै देण में। हाँ। बोली, अरे मैं ना आऊँ भाई। न्यू बोली, ए बेबे चाल पड़े, म्हारा ब्योंत तो फालतू देंगे तन्नै। न्यू बोली, ना भाई, मेरा तो या आंट सै, मेरा तो या आंट सै। बहाने मार दिए बेबे। हाँ। तो बेबे उननै अपणा दुख सुख पाया के रापा काढ लिया। काढ लिया तो बेबे अपणा न्यू मान ले, फिर एक एक दिन पाछै जा बाळक का तो बेबे। हाँ बेबे, हाँ। न्यू है, काल तो पाए जा। काल तो पाए बेबे, वो घर का भी करै, हाँ, अर फिर दिहाड़ी पे भी जावै, दिहाड़ी बिना काम नहीं चालै। बेबे ना 20 दिन तो आया जा पाळी का। और तो न्यू होंदी होंदी रे बेबे घणे दिन बीत गए बेबे, वो छोरी नै तो आणा ही जाणा छोड़ दिया। तो न्यू बोली, देख ना, तेरी बेबे कती ए ना आंदी, मेरा ब्योंत सै जिसा तो मैं देऊँ सूं। अरे, सब अपनी शर्म लगावां। न्यू बोल्या, के करां फिर ना आंदी तो। फिर वे न्यू होंदी होंदी और घणे दिन हो गए। किसे नै बताई, अक उसकी तो नणंद का ब्याह सै। अच्छा। हाँ। तो उस भाई नै बोल्या, देखे, मैं जाऊंगा जरूर। बोल्या, ठीक सै, जाइए तू, ना क्यों नहीं? बोल्या, देखी जाएगी, बोलेगी कि ना बोलेगी, फिर मैं तो जरूर जाऊंगा। हाँ, बस, हाँ। तो क्या? तो बेबे वो गया, गया तो वो जिसा जाके नै, अर जी न्यू बेरा पट गया, अक भाई, ब्याह में सब आदमी आ रहे सैं। हाँ। तो बेबे सब संगरे मंगरे, वो तो अपणी जिसी गरीबी का ओढ़णा पहरणा था, उसा ही ओढ़ पहर रह्या। हाँ, सस्ता ही पर हाँ, घसे घसे लत्ते। हाँ, अर हाँ, महंगे कित्ता हुआ। तो गया बेबे, वो न्यू जाके नै अंदर न्यू खड़्या होग्या बारणै। बारणै खड़्या हो गया, तो वा उसकी देवराणी थी ना, वा ऊपर चढ़ रही थी। वा नीचे आण की न्यू बोली, ए बेबे, तेरा भाई आ रह्या सै। न्यू बोली, हाँ, ए, मेरा भाई किसे लत्ते पहर रह्या सै, झोला ले रह्या सै? न्यू बोली, बेबे, झोला झाला तो मन्नै दिख्या कोनी, अर लत्ते तो पुराणे सै। न्यू बोली, तो न्यू करिए, मन्नै तो आवै शर्म, आदमियां कै जांदी है नी धोरै कै। अक देख अपणा भाई नै, मेरा भाई इसा सै गरीब। हाँ, सब देखेंगे। हाँ, सब देखेंगे। भूंडा लगेगा। बोल्या, तू न्यू करे, पछला बारणा में कै लिकड़ के, इधर पछला ही में कै बुला ल्या उसनै। तो बेबे वा बुला ल्याई, बुला ल्याई तो न्यू बोली, यार, तन्नै शर्म नहीं आई रही सै, भूंडे लत्ते पहर की मेरी जात तारै? तो न्यू बोली, आए बेबे, जात के उतरया करै भाई, गरीब भी होया करै। अबे जिसा ब्योंत उसे तो मेरा पहरे रहा हूँ। तो बेबे, उसनै तो भाई है ना, एक कमरा में बंद कर दिया। अरे वो देखो, देखो, देख ले। हाँ, अक रिश्तेदार देखेंगे इसनै। तो क्या देखण दे बेबे, 2 दिन हो गए। उस कमरा में तै कोनी काढै, खाण नै न पीण नै। ए बेबे। पहले पैदल चाल के आ रहा था, वो भूखा तो मरा ही था। बेबे, किमे नहीं दिया उसनै। ना दिया तो बेबे, 2 दिन हो गए, दूसरा दिन उसनै तो न्यू पीटे ना कुहाड़े। एक भाणजे की बहू थी। अच्छा। उसने सुन गई। अर उसने खोल दिए बेबे कुआड़। अर खोल दिए, वो तो पछले बारणा में का लिकड़ गया। भाज लिया। हाँ, भाज लिया तो न्यू मान ले बेबे, दो दो दिन की भूख प्यास के उठ्या करे सै। और? हाँ, तो वो राम न्यू बेहोश पड़ के लोट गया। हाँ, भूखा तिसा। हाँ, भूखा तिसा आया। अर बेबे तो क्यां ने बूझे थी फेर। फेर बेबे ने तो न्यू मानी रोक रख्या, इतना रुक्या रह गया, हाँ, पाछ काढ़िए। खड़ा फर्श तो मर जाएगा। हाँ। वो बेबे न्यू बेहोश सा पड़्या था ना, तो उड़े का जाए थे महादेव पार्वती। बोले, "के बात सै यो, क्यूकर पड़्या सै?" ना, कौन पड़्या है? हाँ, वो बेबे बुड्ढा का भेष में हो के ना। अर न्यू बोले के न्यू पानी ले रहे थे, उसका मार के छिड़का। वो न्यू आँख सी खोली, न्यू बोले, "बेटा, के बात है?" वा बुढ़िया बन गई, पार्वती। हाँ। तो वो बैठा होया, तो न्यू बोल्या, "बताऊं माई, मैं तो भूख प्यास तै तंग होके बेहोश।" 2 दिन हो गए खाए। हाँ, 2 दिन हो गए मन्ने तो खाए, अर मैं तो न्यू न्यू मेरी बेबे का गया था ब्याह में, अर वा सै साहूकार घणी, अर मैं सूं गरीब, अर मैं तो न्यू न्यू कमरा में रोक दिया, अर मैं तो मसां काढ़्या सूं, एक भाणजे की बहू ने काढ़्या सूं। न्यू बोली, "अच्छा बेटा।" न्यू बोली, "इब मैं देखे।" फेर बोल्या, "बेटा, इब रे?" न्यू बोल्या, "इब के, न्यू आ गया हूँ, साहिब अपने घरां जाऊंगा।" हाँ, क्यों? हाँ, अर फेर बोल्या, न्यू बोल्या, "जाऊं तो का, मैं तो घरां, फिर म्हारे तो बालक न्यू बाट देखेंगे, पापा आवेगा अर लाडू ल्यावेगा।" ब्याह में तो आवेगा। हाँ, ब्याह में तो आवेगा, वो तो न्यू बाट देखदे पावेंगे। इब मैं क्यूकर जाऊं? मन्ने तो जाणा भी मुश्किल हो रहा सै। तो वा न्यू बोली, "बेटा, न्यू करे, मेरा बगीचा है उड़े सी, अर उसमें तरबूज काकड़ी लाग रहे सै, चल, तेरा उड़े झोला भरूंगी।" न्यू बोल्या, "ठीक सै तो चल।" हो लिया बेबे गैल गैल बुढ़िया के। हो लिया तो उनकी तो पर माया करा कड़ा, हाँ, बगीची बना दे हैं। तो बेबे उनने तो उसका भर दिया झोला। अर भर के झोला। अर वो तो बेबे फिर न्यू बोली, "ले बेटा, इब जा तू।" डगर गया। घरां बड़न का राह हो गया। हाँ, घरां बड़न का। तो वे भीतर धरता है झोला वो, अर बाहर निकल गया। हाँ, न्यू जाने। अर क्यों, बालक तो लाडू मांगेंगे। लाडू मांगेंगे। तो ये काकड़ी ठा ल्याया। तरबूज अर हाँ। तो बालक तो आए, "बाबू आए, बाबू आ रहा सै, बाबू आ रहा सै, लाडू खां लाडू।" बोली, "बेटा, लाडू लूडू कोनी।" बोले, "और?" बोले, "तेरा बाबू तो ये तरबूज अर काकड़ी ले रहा सै।" तो वे उसने तो झोला खोल्या अर उसमें तो चमके मार। हाँ, उसमें तो और एक, हाँ, काकड़ी लिकड़, और चांदी सोना लिकड़या। हाँ। न्यू बोली, "आ जाओ बेटा, बैठो, ल्याइयो चीर के खुआऊंगी तमने।" बेबे उसने तो चीरया, और वो हीरे जवाहर। हाँ, उनमें तो हीरे झड़ झड़ पड़े। हाँ। तो माला माल। फिर वो आया उल्टा घर में। न्यू बोल्या, वा न्यू बोली उस ताई, "अके तेरी बेबे ने तो बहुत धन दे दिया। हैं, उसने तो दया आएगी तेरा पर। हाँ। अक ले मेरा भाई तो गरीब सा, हो जाएगा साहूकार।" बोले, "हाँ, देख मेरी बेबे ने दे दिया ना बिल।" वो बेबे फिर भी गुप्ती रखे। हाँ। हाँ। न्यू बोले, "अच्छा, मेरी बेबे ने तो बहुत घणा दे रख्या, मन्ने भी ना देख्या।" बोले, "राम झोला खोल की ना।" बोले, "अच्छा।" बोले, "हाँ।" बेबे वो तो अच्छे माल कोठी बंगले आले हो गए, बना ली कोठी, और मान ले सही साहूकारी आएगी बेबे। हाँ, ऐ जावे इतना माल, हाँ। क्या बात है। और फिर वा न्यू बोली, "इब सै ना, इब तो तेरी बेबे ने बुला ले।" इतना धन दे दिया। हाँ, देखिए, इतना धन दे दिया। बोले, "मेरी बेबे के आवेगी?" न्यू बोली, "आवेगी, जब तो अपना वा न्यू ना आया करदी, आपां धोरे किमे देण ना था। अरे, इब तो आवेगी।" बढ़िया ड्रेस से मार, हाँ। यार, समझ ली बैठा के। और तो बेबे उसने दे दिया बेरा। न्यू बोल्या, "ए बेबे, एक बार तो फेट जा।" न्यू बेबे उसका भी आगी न्यू आके घणे साल हो गए। चल जाया। हो गया है बेबे, बैठा के, हाँ। ले जाके ना। और तो बेबे वा आगी। जब नए कुर्ते पहरे दिखे। हाँ, नए कुर्ते पहरी दिखे उसने। अच्छा, तो बढ़िया ड्रेस है, हाँ। बेबे, अच्छे। और वो ठाडे बड़ा दे, गाड़ी में बैठा के ले आ, बाण ना जमाने, हाँ। ठाट बाट से। फिर बेबे वो आगी। बताओ, ये भाई इतना संघर्ष है, मेरा भाई इतना साहूकार हो गया होगा। हाँ। फिर बेबे वो आगी तो आन की देख्या उसने, अक ओहो, कितो है साहूकार। बोले नी रे, न्यू बतावे नी। तो बे उसने अपनी बाण के शर्मिंदी हो रही वा। हाँ, शर्मिंदी हो रही। कदे इसकी बता रखी हो। हाँ, और वा न्यू करे, "अरे, तेरे पा पकड़ूं, तेरे पा धो के पीऊं, तन्ने हम भी साहूकार बना दिए।" हाँ, और वो उसने बताइए नी, या बात सै। हाँ, वो नी ब्रह्मन, हाँ, वो न्यू माने है, अक भाई, अपनी बाण की क्यों वा करूं? हाँ। फिर वे न्यू हुंदी हुंदी, और वा दो चार दिन डटी, और डट के फिर जाण लागी। जाण लागी तो वे खूब अच्छा धन दिया उस ताईं भी। हाँ, फिर के तोड़ा था। हाँ, अर दे की नै, अर फेर वा न्यू बोली, या रे भाई, तन्नै कित के करया? न्यू बोल्या, ए बेबे, मन्नै तो कर लिया जड़ै तै करणा था, मालिक नै दिया मेरा तो, तन्नै के करी मेरे गैल? हैं? आए, तू मन्नै काढ तो दे भाई, किते थोड़ा बहुत खा पी की नै मैं अपणे घरां तो आ जाऊँ। हाँ, भूखा बाणा पड़ेगा। हाँ, भूखा बाणा। तो बेबे वा बोलै ही नहीं। अर उसनै, उसकै घर आली नै सुण ली है। सारी सुण ली थी। हाँ। अक या के बात सै? फेर बेबे उसकै जाए पाछै, our new बोली, तू न्यू बता दे मन्नै बात के सै? न्यू बोल्या, किमे भी नहीं। न्यू बोली, ना, किमे तो बात सै। या बात तो कोनी। उदी न्यू ना बताई, बीरां की जात इसी हो, कदे उलाहणा दे दे मेरी बेबे नै। फेर वो न्यू बोल्या, कहिए ना तू, दे मेरी बेबे पै या बात नहीं आणी चाहिए अक भाई, म्हारा तो धन म्हारा तो बण्या सै। ना, मेरी बेबे तो बण्या है, वा नहीं मन्नै दे भूखा बाणा नहीं काढै, तो मैं पड़ूं नहीं, पड़ूं नहीं तो। अर बोल्या, मेरा धन भी बाहण तो बण्या सै। बाहण तो बण्या। हाँ, जब मन्नै वा भूखा नहीं काढै, तो मेरा कुण तरस करै? भोले पार्वती नहीं मिलणे थे। हाँ। वो तो दुखिया नै देख्या करै हैं भगवान, हाँ, दुखिया नै देख्या करै। और दुखिया फिर जब करावै है वे भोले पार्वती भी। फेर बेबे उसनै बताई अपणी लुगाई। अच्छा। न्यू बोल्या, मेरे गैल तो है ना, तू न्यू मान ले, मेरी बाहण नै करया सै यो, जै मेरी बाहण जै मन्नै भूख्या नहीं काढै नै, तो मन्नै वा कित मिलै थी। कित मिलै थी। हाँ, अर वा ना मिलै तो मन्नै यो धन कित मिलै था। हाँ, और। हाँ, यो धन तो बोल्या न्यू न्यू आया सै, अर उसनै तो मेरे गैल न्यू न्यू करी, मैं तो कमरा में बंद कर दिया। अगर रिश्तेदार देखेंगे। भाभी निकाली नहीं मानी, हाँ। समझदार बहू थी। हाँ, है। कोई बात नहीं, फिर भी उनकी कहा कि तेरी बेबे तो बण्या है। हाँ। हैं? उती करया है ना, उती बोल्या जो करया है ना, अच्छे के लिए करया है। हाँ। वो कह नहीं करे, हाँ। जो होता है, अच्छे के लिए होता है। हाँ। तो वो भी अच्छे के लिए होया था, भूखा और उसका तो अच्छा ही के लिए होया। हाँ, अच्छे के लिए होया। मान ले, 2 दिन तो बेबे उसनै परीक्षा करी है। वो सारा काम बन गया। हाँ। अक बोल्या, एक राजा की आंगली कट रही थी, कट गई थी। अच्छा। अर वो वजीर न्यू बोल्या, अर राजा बेचारा काल पा रह्या। हाँ। न्यू बोल्या, के होया? बोल्या, मेरी आंगली कट गई वजीर। हाँ। बोल्या, जो कुछ होता है अच्छे के लिए होता है। हाँ। न्यू बोल्या, आंगली कट जाए तो अच्छे के लिए हो है। बोल्या, कह्या करैं, अगुआ जो करै भगवान अच्छे के लिए करै है। एक बार बन में शिकार खेलण चल्या गया। अच्छा। शिकार खेलण चल्या गया तो वे उड़ै वो ये राक्षस से मिल गए। हाँ। वो बलि चढ़ावै हैं, हाँ, हाँ। आदमी की। हाँ। और तो ये राजा पकड़ लिया। अच्छा। और वो भाज गए। हाँ। तो राजा ठा गया तो न्यू बोल्या, बलि चढ़ाओ इसकी। बलि चढ़ाणी जब उसका कोई अंग नहीं कट रहा हो। अच्छा। तो वे बलि चढ़ाण लाग गए तो उसकी आंगली कटी पागी। हाँ। न्यू बोल्या, छोड़ो इसको तो। बच गया। ये तो, इसकी तो आंगली कट रही है। हाँ। और बोल्या, और किसे नै पकड़ के ल्याओ तो। अच्छा। और राजा आ गया। वे वजीर के पाँच उचकारे, न्यू बोल्या, सही कह था। हाँ। जो कुछ होता है अच्छे के लिए होता है। हाँ। ये आंगली भी मेरी अच्छे के लिए कटी थी। हाँ। तो बेबे वो भूखा बाणा काढ्या, हाँ, तो यो भी अच्छे के लिए काढ्या था। हाँ। और भाई का धन हो जाएगा, पार्वती और भोला दया मेहर रहमत बरसावेंगे, और वे साहूकार हो जाएंगे ये। तो वे जो कुछ हुआ है, अच्छे के लिए हुआ सै। हाँ, हुआ तो सै, फिर बेबे, बड़ा हाँ। घणा घमंड भी नहीं करना चाहिए बाण। हाँ, बाण। गरीब भाई हो ना, तो न्यू माने देवे, ऐबी तो हो ना, तो उसकी तो दया के सै। और जो गरीबी में सै ना, हाँ, तो बाण नै मदद करनी चाहिए। मदद करनी चाहिए। हाँ, घमंड नहीं करना चाहिए। या ढलती फिरती हाँ। न्यू हाँ, घणा नहीं तो थोड़ा, थोड़ा बहुत तो सहारा लाणा चाहिए। जै उसकी मतलब न्यू सै भाई, बेबे घणी साहूकार हो नै, और तो इब न्यू मान नहीं लेंदा कोई, कई न्यू हो जा ना भाई, बाण काम क्यूकर खावै। हाँ। तो बाण उन्नै सताओ ना। हाँ, फिर घमंड मत करो। न्यू ना करो भाई, मैं तो न्यू ना दिया, न्यू ना दिया, वे गरीबी में है भाई, कोई ना, तेरा गरीब बेवथर में तो बेस्या आला भी पहर लूं। बस। बस बेबे। और राम कर लिया करो। राम राम।